कहाँ बाड़ू हो तनी पानी लिए बू मुँह धोए के बा। खाए के लिए और कुछ बनल होगे तो रोटी मांगत है नहीं मंगाओ। ए बाबूनी खाना लेके आओ तार बाबूजी आ गइल बनी के बात नहीं घास उस हो गइल बा ओकरा के सोई के खा दो उधर मार हां वे सो होता नहीं। हेलो हाँ ठीक बेटी हाँ हाँ बेटी की के कर फोन है वो पापा ही हमरा सहेली के फोन डाला और वो बोलेले से हम जाते हैं। तो ठीक बा जा जल्दी आ जाइए। ठीक तो तने बोला करमौ लाली बहिनिया फोन कइले रहली बबनी के शादी के कहत रहलसी बबनी के शादी के बाद चला के 1 लाख रुपया या गाड़ी कहत रहली रहे तो का भइल बा बियाई 1 लाख रुपए एगो तो बेटी बिया ऐसा शादी कर जाए धूम धड़ाका से कि लोग देखी तो कही कि हाँ का ई शादी कैले बा। ये तो सोचो तनी तो बात कइल जाओ ओकरा से बात करो एमे का पूछे के बा ये तो अच्छा बात बा बे। आ गइल हाँ आ गई तो और हाल समाचार बताओ। सब ठीक बा। ठीक है बैठिए बात करिए बैठिए। घरे तो अपने शादी के बाद कइला हवा हाँ अपना घरे शादी के बात कर लो कि हमार माई या बाबी कहत लो तोर शादी हो जा 5 लाख रुपया है वो कार मिली था हमार का हमरा से तो शादी ना करबा क्या घर है निके वाला ना भागे शाम के भाई भाई हम सब लोग फोन करें ये यो ये सब भाग चले जाए पक्का तो लेके हमरा के भागवा हाँ भाग गया जा घर जा। हेलो हाँ देखा हम अपन सब कपड़ा तैयार ले बने और सब तैयारी बने और द्वार पर केहू नहीं के सुनना ठीक है वो पतरका जोन गलिया बना उहे रोडवा वही रोड पे जल्दी तू आवा हम आवता ही ठीक बा। सुदामा चाचा कहे दुकाना लड़का संग लड़किया भागत रखिया वाला केस के जल्दी खत्म करे बा का ऊपर से बड़ी प्रेशर बा। जी सर का बात बा हमार लड़की 2 दिन से लापता बिया। ठीक बा तू टेंशन मत लो 24 घंटा के अंदर तार लड़की तार लगे हाजिर रही। ठीक बा सर ठीक बा चलो जासूस लगे फोन लगाओ पता करो कहाँ बारो सर। जी सर। हेलो तो हिम्मत कैसे भाई रे कि हमरा थाना के लड़की लेके भागत रे। हम इनके से प्यार करे नहीं हम इनको छोड़ दी हम इनके शादी करके चाहते नहीं। चुप एकदम चुप। लड़की के बाबू चले के फोन लगाओ। जी सर। राउत बेटी थाना पागल भी है जल्दी आई। चुप का हो
तनको तू अपना माई बाप के लिहाज ना कैलू। का चीज में हम कमी कैनी कि हमनी के छोड़ के तू भाग गईलू? हाँ के लड़की अपना बाप महतारी से पूछत रहल हलो कि ये बाबूजी कौन ऐसन हम गलती कैनी कि हमरा के हार गईनी। उहे लड़की आज कौनो लड़का के साथे भाग जाता रही तो बाप महतारी थाना पुलिस में जाता अब पूछता ये बेटी तरह के खाए पिए में तरह के कपड़ा लाता साबुन सोटा में का कमी कैले रहनी हो कि तू हमरा के छोड़ के भाग गईलू। बेटी हम तरह के का कमी कैले रही बोलो बेटी। हम जो गलती कैले बनी तो माफ़ करे वाला तो नहीं है, हो सके तो माफ़ कर दी, ऐसा गलती हमसे कबो ना हो। हमरे के माफ कर दे, हमरे के माफ कर बेटी बेटी तारा गलती के एहसास हो गई ये हमारा खातिर बहुत बा, लेकिन कोनो बेटी ऐसा कदम ना उठावे कि जौना खातिर बाप महतारी के थाना में पहुँचे के पड़ो और ये दिन देखे के पड़ो। बाप महतारी के सपना रहेला कि अपना बेटी के अच्छा घर में हम शादी ब्याह करें, अच्छा पढ़ाएम लिखाएम, अच्छा परवरिश करें। देखिए लड़का अच्छा खानदान के लागता, हम तो कल के दोनों संगे शादी करा दिया। ठीक बता है बाबू बेटी अपन हाथ तो बाबू हम एकरा के बहुत प्यार दुलार से रखते हैं, कुछ के कमी मत करे दीजिए एकरा ख्याल रखिए। भैया हम संतु भोजपुरिया चैनल के माध्यम से वो लोग के सेवा में ये वीडियो लेके आइल बानी। अगर ये अच्छा लगी तो एकरा के लाइक सब्सक्राइब कमेंट करम लो और बेल आइकन के दबावे के मत भूलम लो और बहुत दूर दूर ये वीडियो पहुँचाएम लो और ये अपना पर दिल पर ना लेके भैया।